चालू करू शकतो। येन मार का चलायो। हावे। 20 विधी ती 20। हा। मालूम छ का? 20 विधी। 20। 20। जना जेरे 20 पेला हातेम देला की जना मीरा कच। हा। काई छ बा? काय ये मग? ई 20 पेलेन मरजो कलागो, बापेर कलागो, सारी जगेर माई काळो मुंडो करनाकी, बदनाम करनाकी, बेटा 20 से 20 पेलेन मरजो। 20 पेला कलागो तू मरजो, मुंडो मत दकाळ कलागो मन। जना मीराबाई की ती 20 से पेला 21 कलागो। 21 कलागो कुकाई? 21 कुकाई? कुकाई? एक नामी भगवान पेलाम छ कलागो। पेलाम छ कलागो। प्रश्न उत्तर कीदी छोरीना बाप कच पेलाम 22 छ बा कलागो। 22 कोनी कलागो। मीराबाई केला बाप 23 छ। 23, 23। 23 कुकाई? कुकाई? रज तमस तो आहे ज्या सांगी त्या जगी वाया गेले. हा बा। एक नामी भगवान छ न ओरे कन तीन गुण छ, 23 छ कलागो बा। हा बा, हा। बाप केलागो रांड चढे पर बात करी, पेलाम 24 छ। 24 छ कलागो। जना छोरी कच पेलाम 25 छ बा कलागो। 25। 25 कु? कु छ। आप तेज वायु आकाश पृथ्वी पंचमहाभूते देव कलागो पेलार माई छ। पेला माई छ कलागो। जना बापेर रीस आवगी। आवगी। पेलाम 26 छ कलागो। 26, 26। छोरी 27। 27 छ कलागो। 27 कु? कु? सप्त धातु ती देह बणो छ कलागो। हा। सात धातु देह तयार होय छ। हा। ये सात पर्दा छ। हा। आणि वो भगवान ये पेलार माई छ। पेला माई छ कलागो। बाप केलागो 28। 28। मीराबाई कच 29। 29। नव एक नव, नऊ दहा नव्वद, नवी द्वारा खुले छ, नवी द्वारा पाणी झरच करन गाडी चालू छ। चालू छ। म्हणजे काय? हा। नऊ दरवाजेर गाडी छ। गाडी छ। जता माती भावलीला। हा। 5 रुपयार भावलीला वजन देखो, वजन भावली देखो, वजन। भावली करता चुक चुक। चुक चुक। चुक चुक। हा। पण बगले ती पडगो भोगतो छे। मरतोणी छेनी सुख। ईज भावली। हा। 10 एक 10, दव दव 100, दाबा बसला निरंजनी। दाबा बेटो ब्रह्मांडेम ज्ञानी ओळख करले। ओळख करलेनी। हा। आणि उस काय काय भजना कसं शिव बाळा गणेश यादव म्हण 11वा भागवता जो कसं। अलग छ रोई। हा। छ, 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 छ। हा। करण। हा। आज पोच करे बात छेनी। हा बा। सिद्धांत माहिती बात करो, कला 30 भरती करन के वो 20रो पेला दूं, मीराबाई पीदी। पीगी। जे जिरा लीदी। हा बा। करण कच, बडे बडे वीरे देव मार गोर पतिव्रता रे। बडे वीरे देव मार गोर पतिव्रता रे। मोठे मोठे वीरे देव मार गोर पतिव्रता रे। वीरे देव मार गोर पतिव्रता रे। रावणेल मारो, कुंभकर्णेल मारो। वा, वा, वा। इंद्रजीतेल मारो, मेघनाथेल मारो। वा। तू सीता समोर देव झुरगो हा। बडे बडे वीरे देव मार गोर। बडे बडे वीरे देव मार गोर। पतिव्रता रे मुनिया हारगो। भगवान हारगो, भगवान। हा। भगवान हरायवा। हा। ईज आदि माया? ईज आदि माया। आदि माया। हा। रावणेन मारो, कुंभकर्णेन मारो। हा। इंद्रजितेन मारो। हा, मेघनाथेन मारो। आ सीता समोर भगवान झुरगो। झुरगो। सीता समोर देव सारी झुरगो। हा। पतिव्रता मुनिया हारगो। पतिव्रता मुनिया का? हारगो। हा, करण ये भजनाबद्दल अशोक गुणाजी राठोड, माजी सरपंच, कोटा जागी तांडा, ओरे समुती 51 रुपया सुपन भेटते, धन्यवाद। करण कछ? हा। काख? हा। बडे बडे वीरे देव मार गोर पतिव्रता रे। बडे बडे वीरे देव मार गोर पतिव्रता रे। दुर्योधनेल मारो, दुःशासनेल मारो। वा, वा, वा। पापीन मारो, बडे दोषीन मारो। बोल, बोल, वा। द्रौपदा समोर देव झुरगो हा। बडे बडे वीरे देव मार गोर। दुर्योधनेन मारो, दुःशासनेन मारो। हावे। बडे बडे महावीर। वीरेन मारो। मर्दानीन मारो। हावे। पण हा। द्रौपदी समोर भगवान हारगो। हारगो। हावे। मालूम छ? हा। रावण। हा। रावणेर जन्म होयो। जन्म होयो। रावणेर जन्म होयो। जन्म हो। ब्रह्मदेव के दिनो। के दिनो। काय मागेची माग? मांग कलागो, काय मांगेची? 33 कोट मार ताबेम रेणो कलागो, से मार बाया रेणो। बाया रेणो करन मांगो। ई तथास्तु करना को। हावा। वेगो सावो। वेगो। लाटी कुंभकर्णेर जन्म होयो। हावा। कुंभकर्ण मागेची मांग कलागो। ब्रह्मदेव का, ए धणी तोन काय चावस तू मांग। मांगला। जा, ये पेट्रोल तो वोती ज्यादा मांगेरो रे। हावा। कुंभकर्ण। कुंभकर्ण। मोटे भाई नानके भाई के नाही मानी। हावा। ज्यादा रचू। ज्यादा रचू। ज्यादा मांगेर रे। हावा। येना सारी इंद्रपद मांगेर रे, पूरो। हावा, हावा। देशेरो राजा जेन बृहस्पती कच। हा, वो वेजाऊ भा मग। वो वेजाऊ भा। हा। येन इंद्रपद मांगेर। मांगेर। 33 कोटी देव विचार किदे। हा। साला क लागो, शरीर मांगले, गोती ज्यादा जर मांगले तो आपणो कुकाई गे। आपणो कुकाई वेजाय क लागो। सरस्वतीन प्रसन्न किदे न कोण केदी, ये जीभे बेस क लागो, ई मांग सेकन तू येन मांगे लगा तक लागो ये। ये इंद्रपद मांगेर। मांगेर। सरस्वती जीभे सेंडा पर बेसन जाडो करनाकी, इंद्रपद के सोदे निंद्रपद करना। निंद्रपदच के ना। हा, निंदेर पद लेलो। हा। ई 6 महिना सोवन, 6 महिना जागे। जागे कच? जागे। हा। कुंभकर्ण। करण। अब काई काई के ध्यान से मालूम सी इतिहास। मालूम छो। हा, कुंभकर्ण मरो कचन गोर, गोर, काई टकोरी पाणी भरायो। भरायो। हा, लोक पोपोन परजाव को तो वरस गुचकी खान मर गई। परजाव कच? वात खरी विये का? खरी विये का? हा, मग आता लाभो छोडो विये का? हा? विये, विये। नाकेर माय लट्टा ज्यादा आवे, नावीन कतरेन बलाय, कतरेन लेन कतरेन गो। कतरेन गो। मोटो भलो मनक्या असं काहीतरी आमदानी आसमाली दिये के। दिये भाके ताणी। ई कतर दी, कतर तो कतो, ई ऊपर हवा खिंचते बरोबर कतरणी माई चली। चली गी कच। जना नावी काई किदो कच? हा। तार्या सारी जमाने कला वारसा बनू तो बुडा नाखो। बुडा नाखो, मग काई करन का पेट भरू रे कला बा। पण या धुंड में लिया कन माई चलो गो। चलो गो माई। माई चलो गो। हा। कतई धुंडेन माई चलो, परती एक वर चलो आरो। वर आरो। ए, सामिया। आओ। केवढी? काई कला गो? आर मार गरीब मनक्यार हात तोडा घोडा कतई गो। दाढी करेन बलाय कला गो, मुछे बेगा, नाके माई लटा कर ऊपर। तू काई वेडो हो काई? वेडो हो गो कला गो। 6 महिना गो धणी, हुड धुंडरो तू पतो छेनी, तार कतणी कुर्सी बगारांगी है। मालम छे कला गो। लाभच काई? हा। चाल होटो मार सोबत। मार सोबत होटो चाल कला गो। आप तारा हुटच लाभे तो कतणी का धुंडेची। धुंडेची। लाभेनी कला चाल होटो। हा बा। होटो खिचन लिया है। हा बा। बडा बडा विराट मार्गो। हा बा। पण पतिव्रतारे म्हणा भगवान हारगो भगवान है। हारगो। अरे प्रभावती छोरी देख फूल सुनु यारी। हीरे चलो जना करो धर्मेरी। वाह, वाह, वाह। देखो विचार तला करगो हा। मार्गो। अरे बाप मारो सिपाही ना पलाली लोकाला। वाह, वाह, वाह। ले जाना छोड़िया बंदर ना खबा लेला। वाह, वाह, वाह। ई मनरो विचार सारी फेरगो हा। बड़े बड़े वीरेंद्र मार्गो। बाप मार का चलायो। हा बा। मार बदनाम करनाकी। बदनाम करनाकी। हा, जगेर माई कला गो। हा। मार काळमुंडो किदी। हा बा। चार सिपाही बलायो। बलायो। लेताणी कछ। हा बा। जाओ। जाओ कला गो। जाता दंडक वनेर माई। हा। पक्षी छेनी, प्राणी छेनी, वाळ छेनी, वादळ छेनी। हा बा। ओसे जंगलेर माई। हा। येना छोड देता अंडी द्या, छोडन। दिया। आबा येना चंद्रप्रभाना। हा। छोडे सारू। छोडे सारू। चार सिपाही सोबत लेताणी। हा। राजा केरो छ पर डाले राजा केरो छ पर डाले। अरे चार सिपाही झाले ते ओळखाना। वा, वा, वा। नारिया प्रभावतीना। वा, वा, वा। अरे हुकुम देना गोसेन। राजा केरो प्रधान ना। मेलिया वन खंडे। येन छोड्या कला वन खंडे। वन खंडे छोड्या कला। मेलिया। हा। जना। हा। चार सिपाही। हा बा। सोबतेम लेताई झल्ले गे। झल्ले गे। झल्ले गे, दंडक वनेर माई पक्षी प्राणी छेनी। हा। वो तो ले जान। ले जान। मारियाव। मारियाव। अन मारतानी कला गे होटो लिया, वो मुंडी लियाव लटका। लटकान लियाव कला वो। राजा। हा। वो समय ऊपर। हा। पण जो राजा, राजा बोलता हाले। हा बा। पण गरीबेर कुण माने? कोई मानेनी। राजा केमेलो। हा बा। केदिनो। केदिनो, केदिनो। केदिने। हा बा। मेने माईती तलवार काढी दे। काढी दे। तोन काटेर हुकुम राजा दिनो छ। राजा दिनो छ कला गो तोन। जना बाई पूछेला। हा। अब यार झमाझम विजय तयार कर री। हा, हा। आणि चंद्रप्रभान जंगलेम ले जान काट्याव। हा। मार हातेती ई पाप घातक नहीं छे। हा, हा। आणि सिपाही लगाताई वन खंडेर माई जान मारे तयारी कर रे, तयारी। कर रे। उडिया जोरी। लगाई मारो रे। प्रभु या जोरी ते लगाई। सबरीच्या धावा। जग जेती उष्टे बोर खाती सीतापती राम। हानु या जोर। प्रभु या जोर लगाई। शबरीच्या धावासाठी धावून आला जग जेती उष्टे बोर खाती सीतापती राम। सीतापती राम। रे, हा। जातेर भिलण, वो सबरीरी विट्टे बोर भगवान खादो। खादो, खादो। भगवान जसो विट्टे